हेलो भैया लोगन जइसन कि देखत बाटे इ एसिया बहरवा खड़ी बा। एके बेदा खड़ी बा क्योंकि यहाँ में ब्रेकटिया सड़ चुका रहा था। एकरे बेदा हम धोई धाई दे। धोए के बाद देखा गैसवा कितना कम बाटे। एके डाल के बढ़िया से देखा पूरे एसी फिटिंग हो चुका बा। अब एसी में गैस कम बा। गैस अब डाला जी आपके सामने डाल दिखावा जाए। और वीडियो हमारा अच्छा लगे तो बताया कैसन बा कैसन नहीं बा। कोनो कमी हो सकत तू सब बता सकत कि भाई प्रॉब्लम बा ऐसे बा अच्छे से नहीं बनावत बा तुम्हारे आवाज़ में दिक्कत बा। ठीक बा। और जे के काम हम सिखाई बाटे अंधेरी में हमारा दुकान बाटे। हमारे सेटिंग यहाँ के काम सीख सकता है। ठीक है बा। थैंक यू। हम लोग गरीब लोग हैं भैया। फॉलो करा जरूर सब्सक्राइब करा थोड़ा